नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं चंदू निर्मलकर अउ आज मैं आप मन बर एक अउ छत्तीसगढ़ी पिक्चर ला लेके एक सुग्घर जानकारी आप मन बर दे बर आगे हों। बिल्कुल संगवारी हो, अमलेश नागेश ये बछर के देवारी तिहार म कमाल धमाल मचाए बर तैयार हे। ओखर अवइया पिक्चर के दो गाना एकदम यूट्यूब म कमाल धमाल मचा दे हे अउ बिल्कुल लगत हे ये पिक्चर भी सुपरहिट के लिस्ट म शामिल हो जाही। संगवारी हो, ये बछर के देवारी तिहार म डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 पिक्चर अवइया हे अउ ये पिक्चर के अभी दो गाना आ गे हे अउ दो गाना ला लोगन मन के खूब मया दुलार अउ प्यार मिलत हेवे। ले शुरू हो गे मया के कहानी के बाद से अमलेश नागेश ह लगातार सुपरहिट फिल्म देवत हे। अब जोन पिक्चर अवइया हे, लगत हे ये फिल्म भी ह अमलेश नागेश के सुपरहिट फिल्म के लिस्ट म जुड़ जाही, काबर कि अभी दो गाना हिट हो गे हे, एमा लोगन मन के खूब मया अउ दुलार मिलत हे। सुपरस्टार अमलेश नागेश ह दीक्षा जायसवाल के संग डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 म मया करत हुए नजर आही। ये गाना ला देख के लोगन मन के अंतस म बिल्कुल एक नवा छाप छोड़े हे। दीक्षा अमलेश के जोड़ी लोगन मन ह खूब पसंद करत हवय। संगवारी हो, डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 फिल्म के दिल चोरी होगे गाना अमलेश नागेश पहिली से ज्यादा सुग्घर लगत हे अउ दीक्षा संग ओखर जोड़ी कमाल धमाल हे। संगे संग सुनील सोनी के आवाज रिकॉर्ड बनाना तय हे। एक अउ गाना जब ले तोर संग मया होगे रे, एखर व्यू भी 1 मिलियन से ज्यादा होगे हे। सिरतोन म संगवारी हो, अमलेश नागेश अउ दीक्षा जायसवाल के ये सुग्घर फिल्मांकन होए हे डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 के। अउ आप मन भी देखहू त बिल्कुल गदगद हो जाहू। टोटल एंटरटेनमेंट हे गाना दिल चोरी होगे, तभे गाना 2 मिलियन के करीब पहुंचने वाला हे। तो संगवारी हो, भारती वर्मा के निर्देशन म डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 बन गे हे। अब जो अगोरा हे रिलीज के, बिल्कुल ये बछर के देवारी तिहार म ये पिक्चर रिलीज होही। तारीख का हरे, आओ मैं आप मन ला बतावंव। प्रणव झा के निर्देशन म डार्लिंग प्यार झुकता नहीं पिक्चर साल 2021 म आए रिहिस हे। ये पिक्चर म मन कुरैशी अउ अनिकृति चौहान ह नजर आए रिहिस हे। ये पिक्चर से अमलेश ह छॉलीवुड म अपन नवा करियर के शुरुआत करिस हे। अब 3 साल बाद डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 पिक्चर म अमलेश ह लीड रोल म नजर आही। ये पिक्चर ह 1 नवंबर को छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर म रिलीज हो जाही। अउ गोठ बात आप मन ला कैसे लगिस, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ अगर आप के तरफ से कुछ सुझाव होही त उहू ल बताहू, मैं बिल्कुल ओला पूरा करे के कोशिश करहूँ। त अमलेश नागेश ला लेके अउ जोन अपडेट आघू आही, ये पिक्चर ला लेके अउ जो जानकारी आघू आही, मैं सबले पहली आप तक पहुँचाए के मैं हा कोशिश करहूँ। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।